सुर में गाना सीखिए पाधानीसा ऐप के साथ। AI पावर्ड पर्सनल म्यूजिक टीचर फ्रॉम सारेगामा। परिवार बड़ुए पहले से बेटा 3-4 बड़ुए भौजी के छोट परिवार बड़ुए पहले से बेटा 3-4 बड़ुए बेटे के भीतर से चाचू चाचू कहता मीठा बोली में। लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारबा होई भतीजा होली में। लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारबा होई भतीजा होली में। सोहा गवाई काया प्यास बस और रेल बन रहे सरकार से भौजी के मालगाड़ी चल रफ्तार से। बस और रेल बन रहे सरकार से भौजी के मालगाड़ी चल रफ्तार से। बरियारी पिचकारी धइली घुसी रजाई के खोली में। लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारबा होई भतीजा होली में। लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारबा होई भतीजा होली में। जून में सगुन कइले रही हनीमून के मन खुश होई सोहर फगुआ में सुन के। जून में सगुन कइले रही हनीमून के मन खुश होई सोहर फगुआ में सुन के। चढ़त फगुनवा भौजी के नींबू गागर भइल चोली में। लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारबा होई भतीजा होली में। लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारबा होई भतीजा होली में। लड्डू बटवाऊ रे ऑनलाइन हो गया है ब्यास।